महबूब जे शहर में समुंड जी लहर में सुना महबूब जे शहर में समुंड जी लहर में मूं पंहिंजो पाण खे अकेलो ॾिसी हर पल गुज़ारियो कहर में। तू सिंधी टोपी पाए ॾिस मुंहिंजा सोना ही स्टाइलिश बॉय तुंहिंजे अॻियां फिका लॻंदा। अॼु न रस्ते तां वरी गुज़र यार थियो हो, अॼु न रस्ते तां वरी गुज़र यार थियो हो, जिथां शुरू पंहिंजी ज़िंदगीअ जो सफ़र यार थियो हो। मूंखे शहर बि वीरान लॻो, हर घिटी घर सुनसान लॻो, इहो मंज़र ॾिसी अखियुनि मां बि टिमीनार पियो हो। अॼु न रस्ते तां वरी गुज़र यार थियो हो। कॾहिं न थियो आशिक़नि खे आराम मियां, कॾहिं न थियो आशिक़नि खे आराम मियां, राति जो ॾींहं तनु ते मोहब्बत जो माक़ाम मियां। हमराह काटन जो वॻो पाताई, होटल ते वेही पो सेल्फी कढाई, पो लिखियाई सवा तुंहिंजे सहणा कभियूं कीअं नहीं तूं चवां थी वाह सही वाह तुंहिंजो हर वारे हुनखे सम्झाइणो पवंदो आहे, ॿारनि वांगुरु परचाइणो पवंदो आहे। असां वटि बि दिलि आहे, असांखे बि दुख थींदो आहे, ही ॻाल्हि बि हू सम्झे न, बसि असांखे पंहिंजो पाण हुनजे आॾो झुकाइणो पवंदो आहे।